मोर मयारुक परिवारजन हो, जोहार। मन की बात म आप मन के स्वागत हे। फेर आज 26 नवंबर ल हम कभू भुला नइ सकन। आजे के दिन देश म सबले जबर आतंकी हमला होय रहिस। आतंकी मन ह मुंबई ल, जम्मो देश ल थर्रा दे रहिन। फेर ये भारत के क्षमता हे कि हम ओ हमला ले उबरेन अउ अब पूरा हौसला के संग आतंक ल कुचलत घलो हन। मुंबई हमला म अपन जिंदगी गंवाने वाला सबो लोगन मन ल मैं श्रद्धांजलि देवत हंव। ये हमला म हमर जेन जांबाज वीर गति पाए रहिन, देश आज वो मन के सुरता करत हे। मोर परिवारजन हो, 26 नवंबर के आज के ये दिन एक अउ कारण ले घलो बहुते महत्तम के हे। 1949 म आज के दिन संविधान सभा ह भारत के संविधान ल अंगीकार करे रहिस। मोला सुरता हे, जब बछर 2015 म हम बाबा साहेब अंबेडकर के 125वां जन्म जयंती मनावत रहेन, उही बखत ये विचार आए रहिस कि 26 नवंबर ल संविधान दिवस के रूप म मनाए जाए। अउ तब ले हर बछर आजे के दिन ल हम संविधान दिवस के रूप म मनावत आत हन। मैं सबो देशवासी मन ल संविधान दिवस के गाड़ा गाड़ा शुभकामना देवत हंव। अउ हम सब्बो मन जुर मिल के नागरिक मन के कर्तव्य ल आघू म रखत विकसित भारत के संकल्प ल खचित पूरा करबो। संगवारी हो, हम सबो मन जानथन कि संविधान के निर्माण म 2 बछर 11 महीना 18 दिन के बखत लगे रहिस। श्री सच्चिदानंद सिन्हा जी संविधान सभा के सबले सियान सदस्य रहिन। 60 ले जादा देश के संविधान के अध्ययन अउ लंबा चर्चा के बाद हमर संविधान के मसौदा तियार होय रहिस। मसौदा तियार होय के बाद ओला अंतिम रूप दे के पहिली ओमे 2000 ले जादा संशोधन फेर करे गे रहिस। 1950 म संविधान लागू होय के बाद घलो अब तक कुल 106 घांव संविधान संशोधन करे जा चुके हे। बखत, परिस्थिति, देश के जरूरत ल देखत आने-आने सरकार ह आने-आने बखत म संशोधन करिन। फेर ये घलो दुर्भाग्य रहिस कि संविधान के पहिली संशोधन फ्रीडम ऑफ स्पीच अउ फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन के अधिकार म कटौती करे खातिर होय रहिस। उहें, संविधान के 44वां संशोधन के माध्यम ले आपातकाल के दौरान करे गलती मन ल सुधारे गे रहिस। संगवारी हो, ये घलो बहुते प्रेरक हे कि संविधान सभा के कुछ सदस्य मनोनीत करे गे रहिन, जेमा ले 15 माई लोगिन मन रहिन। अइसने एक सदस्य हंसा मेहता जी ह माई लोगिन मन के अधिकार अउ न्याय के आवाज बुलंद करे रहिन। ओ दौर म भारत वो कुछ देश मन म रहिस, जिहां माई लोगिन मन ल संविधान कोति ले मतदान के अधिकार दिए गे रहिस। राष्ट्र निर्माण म जब सबके साथ होथे, तब सबके विकास घलो हो पाथे। मोला संतोष हे कि संविधान निर्माता मन के उही दूरदृष्टि के पालन करत अब भारत के संसद ह नारी शक्ति वंदन अधिनियम ल पास किए हे। नारी शक्ति वंदन अधिनियम हमर लोकतंत्र के संकल्प शक्ति के उदाहरण हे। ये विकसित भारत के हमर संकल्प ल गति दे खातिर घलो ओतके सहायक होही। मोर परिवारजन हो, राष्ट्र निर्माण के कमान जब जनता जनार्दन संभाल लेथे, त दुनिया के कोई भी ताकत वो देश ल आगू बढ़े ले नइ रोक सकय। आज भारत म घलो साफ-साफ दिखत हे कि कइयों परिवर्तन के नेतृत्व देश के 140 करोड़ जनता करत हे। एखर एक प्रत्यक्ष उदाहरण हमन तिहार के ए बखत म देखेन। पाछू महीना मन की बात म मैं वोकल फॉर लोकल, मने स्थानीय जिनिस मन ल बिसाए बर जोर दे रहेंव। पाछू कुछ दिन के भीतरी देवारी, भैया दूज अउ छठ म देश म 4 लाख करोड़ ले जादा के कारोबार होए हे। अउ ये दौरान भारत म बने जिनिस मन ल बिसाए के जबरदस्त उछाह लोगन मन म देखे गे हे। अब त घर के लइका मन घलो दुकान म कुछु बिसावत बखत ये देखे लगे हें कि ओमे मेड इन इंडिया लिखाए हे धन नइ लिखाए हे। अतकेच नइ, ऑनलाइन सामान बिसावत बखत अब लोगन मन उत्पादक देश घलो देखना नइ भुलावत हें। संगवारी हो, जइसे स्वच्छ भारत अभियान के सफलता ओखर प्रेरणा बने रहिस, वइसने वोकल फॉर लोकल के सफलता विकसित भारत, समृद्ध भारत के दुआर खोलत हे। वोकल फॉर लोकल के ये अभियान जम्मो देश के अर्थव्यवस्था ला मजबूती देवत हे। वोकल फॉर लोकल अभियान रोजगार के गारंटी हे, ये विकास के गारंटी हे, ये देश के संतुलित विकास के गारंटी हे। एखर ले शहरी अउ ग्रामीण दोनों ला समान अवसर मिलथे। एखर ले स्थानीय जिनिस के मूल्य संवर्धन के रद्दा घलो बनथे। अउ अगर कभू दुनिया के अर्थव्यवस्था म उतार चढ़ाव आथे, त वोकल फॉर लोकल के मंतर हमर अर्थव्यवस्था ला संरक्षित घलो करथे। संगवारी हो, भारतीय जिनिस के प्रति ये भावना खाली तिहारे तक सीमित नहीं रहना चाही। अभी बिहाव के मौसम घलो शुरू हो गे हे। कुछ-कुछ व्यापार संगठन के अनुमान हे कि शादी के ये मौसम म करीबन 5 लाख करोड़ रुपया के कारोबार हो सकत हे। शादी ले जुड़े खरीदी म घलो आप सब्बो मन भारत म बने जिनिस मन ला महत्तम देवव। अउ हाँ, जब बिहाव के बात निकले हे, त एक बात मोला लंबा अरसा ले कभू-कभू बहुते पीरा देथे। अउ मोर मन के पीरा मैं मोर परिवार जन ले नइ बोलहूं, त कोन ले बोलहूं? आप मन सोचव, ये दिन जेन कुछ परिवार मन म विदेश जाके बिहाव करे के जेन एक ठन नवा वातावरण बनत जात हे, का ये जरूरी हे? भारत के माटी म, भारत के लोगन के बीच अगर हम शादी बिहाव मनावन, त देश के पइसा देशे म रही। देश के लोगन मन ल आप मन के बिहाव म कुछु न कुछु सेवा करे के मौका मिलही। नान-नान गरीब लोगन घलो अपन लइका मन ल आपके बिहाव के बात बताही। का आप मन वोकल फॉर लोकल के ये अभियान ल विस्तार दे सकत हव? काहे न हम बर बिहाव अइसे समारोह अपनेच देश म करन। हो सकत हे आप मन ल चाही वइसन व्यवस्था आज नइ हो पाही। फेर अगर हम ये रकम के आयोजन करबो, त व्यवस्था मन घलो विकसित होही। ये बहुते बड़का परिवार ले जुड़े विषय हे। मैं आशा करत हंव, मोर ये पीड़ा वो बड़का-बड़का परिवार मन तक खचित पहुंचही। मोर परिवारजन हो, तिहार मन के ये मौसम म एक ठन अउ बड़का रुझान देखे ल मिले हे। ये सरलग दूसर बछर हे, जब देवारी के मौका म नगद दे के कुछु जिनिस बिसाए के प्रचलन धीरे, धीरे, धीरे कम होवत जात हे। मने अब लोगन मन जादा ले जादा डिजिटल भुगतान करत हें। ये घलो बड़ उछाह बढ़ाए वाला हे। आप मन एक ठन अउ काम कर सकत हव। आप मन तय करव कि एक महीना तक आप मन यूपीआई या कोनो डिजिटल माध्यम ले भुगतान करहू, नगदी भुगतान नइ करहू। भारत म डिजिटल क्रांति के सफलता ह येला बिल्कुलेच संभव बना दे हे। अउ जब एक महीना हो जाए, त आप मन अपन अनुभव, अपन फोटो खचित साझा करहू। मैं अभी ले आप मन ला अग्रिम शुभकामना देवत हंव। मोर परिवारजन हो, हमर युवा संगवारी मन देश ल एक ठन अउ बड़का खुशखबरी दे हें, जेन हम सब्बो मन ल गरब ले भर देने वाला हे। बुद्धिमत्ता, विचार अउ नवाचार आज भारतीय युवा मन के चिन्हारी हे। येमे तकनीक के संयोजन ले ओखर बौद्धिक संपदा म सरलग बढ़ोतरी हो, ये अपन आप म देश के क्षमता ला बढ़ाने वाला महत्वपूर्ण प्रगति हे। आप मन ल ये जान के बने लगही कि 2022 म भारतीय मन के पेटेंट आवेदन म 31% ले जादा के बढ़ोतरी होए हे। विश्व बौद्धिक संपत्ति संगठन ह एक बड़ रुचिकर रिपोर्ट जारी करे हे। ये रिपोर्ट बताथे कि पेटेंट फाइल करइया सबले आघू रहइया ऊपर के 10 देश मन म घलो अइसन पहिली कभू नइ होइस। ये शानदार उपलब्धि खातिर मैं अपन युवा संगवारी मन ल गाड़ा-गाड़ा बधाई देवत हंव। मैं अपन युवा मित्र मन ल विश्वास दिलाना चाहत हंव कि देश हर कदम म आप मन के संग हे। सरकार ह जेन प्रशासनिक अउ कानूनी सुधार करे हे, ओखर बाद आज हमर युवा मन एक नवा ऊर्जा के संग बड़ा पैमाना म नवाचार के काम म जुटे हें। 10 बछर पाछू के आंकड़ा ले तुलना करन, त आज हमर पेटेंट मन ल 10 गुना जादा मंजूरी मिलत हे। हम सबो मन जानथन कि पेटेंट ले न सिरिफ देश के बौद्धिक संपदा बढ़थे, भलुक एखर ले नवा-नवा अवसर के दुआर घलो खुलथे। अतकेच नइ, ये हमर स्टार्टअप के ताकत अउ क्षमता ला घलो बढ़ाथे। आज हमर स्कूली लइका मन म घलो नवाचार के भावना ला बढ़ावा मिलत हे। अटल टिंकरिंग प्रयोगशाला, अटल नवाचार अभियान, कॉलेज मन म उद्भवन केंद्र, स्टार्टअप इंडिया अभियान, अइसन सरलग प्रयास मन के नतीजा देशवासी मन के आघू म हे। ये घलो भारत के युवा शक्ति, भारत के नवाचार शक्ति के प्रत्यक्ष उदाहरण हे। इही जोश के संग आघू चलत हम विकसित भारत के संकल्प ल घलो पा के दिखाबो। अउ इही पाय के मैं बारंबार कहिथंव, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान। मोर मयारूक देश के रहवैया हो, आप मन ल सुरता होही कि कुछ बखत पाछू मन की बात म मैं ह भारत म बड़का संख्या म होवइया मेला मन के चर्चा करे रहेंव। तब एक ठन अइसे प्रतियोगिता के विचार घलो आए रहिस, जेमे लोगन मन मेला ले जुड़े फोटो साझा करंय। संस्कृति मंत्रालय ह येला लेके मेला मोमेंट्स प्रतियोगिता के आयोजन करे रहिस। आप मन ल ये जान के बने लगही कि येमे हजारों लोगन मन हिस्सा लेइन अउ बहुत अकन लोगन मन इनाम घलो जीतिन। कोलकाता के रहइया राजेश धर जी ह चरक मेला म फुग्गा अउ खिलौना बेचने वाला मन के अद्भुत फोटो खातिर इनाम जीतिन। ये मेला ग्रामीण बंगाल म बने लोकप्रिय हे। वाराणसी के होली ल प्रदर्शित करे बर अनुपम सिंह जी ल मेला पोर्ट्रेट के इनाम मिलिस। अरुण कुमार नलीमेला जी कुलसाई दशहरा ले जुड़े एक आकर्षक पहलू ल देखाए बर पुरस्कृत होइन। वइसने पंढरपुर के भक्ति देखाए वाला फोटो सबले जादा पसंद करे गे फोटो मन म शामिल रहिस, जेला महाराष्ट्र के एक सज्जन श्रीमान राहुल जी ह भेजे रहिन। ये प्रतियोगिता म बहुत अकन फोटो मन मेला के दौरान मिलने वाला स्थानीय व्यंजन के घलो रहिस। येमे पुरलिया के रहइया आलोक अविनाश जी के फोटो ह पुरस्कार पाइस। वो मन एक मेला के दौरान बंगाल के ग्रामीण क्षेत्र के खान-पान ल देखाए रहिन। प्रणब बसाक जी के वो फोटो घलो पुरस्कृत होइस, जेमे भगोरिया महोत्सव के दौरान माई लोगिन मन कुल्फी के आनंद लेवत रहिन। रोमिला जी ह छत्तीसगढ़ के जगदलपुर म एक गांव के मेला म भजिया के स्वाद लेवत माई लोगिन मन के फोटो भेजे रहिन। येला घलो पुरस्कृत करे गीस। संगवारी हो, मन की बात के माध्यम ले आज हर गांव, हर स्कूल, हर पंचायत ले ये आग्रह हे कि सरलग इही रकम के प्रतियोगिता के आयोजन करंय। आजकल सोशल मीडिया के अतेक ताकत हे, तकनीक अउ मोबाइल घर-घर पहुंच गे हे। आप मन के स्थानीय परब हो या उत्पाद, ओला आप मन अइसने करके घलो ग्लोबल बना सकत हव। संगवारी हो, गांव-गांव म लगने वाला मेला मन कस हमर इहां आने-आने नाच के घलो अपने विरासत हे। झारखंड, ओडिशा अउ बंगाल के जनजातीय इलाका म एक बहुते प्रसिद्ध नाच हे, जेला छऊ के नाव ले बुलाथें। 15 ले 17 नवंबर तक एक भारत श्रेष्ठ भारत के भावना के संग श्रीनगर म छऊ परब के आयोजन करे गइस। ये कार्यक्रम म सब्बो मन छऊ नृत्य के आनंद उठाइन। श्रीनगर के नौजवान मन ल छऊ नृत्य के प्रशिक्षण दे खातिर कार्यशाला के आयोजन घलो होइस। इही रकम कुछ सप्ताह पाछू कठुआ जिला म बसोहली उत्सव आयोजित करे गइस। ये जगह जम्मू ले 150 किलोमीटर दूरिहा हे। ये उत्सव म स्थानीय कला, लोक नृत्य अउ पारंपरिक रामलीला के आयोजन होइस। संगवारी हो, भारतीय संस्कृति के सुंदरता ला सऊदी अरब म घलो महसूस करे गइस। इही महीना म सऊदी अरब म संस्कृत उत्सव नाव के एक ठन आयोजन होइस। ये अपन आप म बहुते अनूठा रहिस, काहे कि ये जम्मो कार्यक्रम संस्कृत म रहिस। संवाद, संगीत, नृत्य, सबे कुछ संस्कृत म। ये में उहां के स्थानीय लोगन मन के भागीदारी घलो देखे म आइस। मोर परिवारजन हो, स्वच्छ भारत अब जम्मो देश के प्रिय विषय बन गे हे। मोर तो प्रिय विषय हईच हे, अउ जइसने मोला एखर ले जुड़े कोनो खबर मिलथे, मोर मन वो कोती चले जाथे। अउ स्वाभाविक हे, फिर त एला मन की बात म ठिया मिलेच जाथे। स्वच्छ भारत अभियान ह साफ सफाई अउ सार्वजनिक स्वच्छता ल लेके लोगन मन के सोच बदल दे हे। ये पहल आज राष्ट्रीय भावना के चिन्हारी बन चुके हे, जेन ह करोड़ों देशवासी मन के जिंदगी ल बने करे हे। ये अभियान ह आने-आने क्षेत्र के लोगन मन ल, विशेषकर युवा मन ल सामूहिक भागीदारी खातिर घलो प्रेरित करे हे। अइसने एक ठन सराहनीय प्रयास सूरत म देखे ल मिले हे। युवा मन के एक दल ह इहां प्रोजेक्ट सूरत एखर शुरुआत करे हे। एखर लक्ष्य सूरत ल एक अइसे मॉडल शहर बनाना हे, जेन सफाई अउ टिकाऊ विकास के सुंदर उदाहरण बने। सफाई संडे के नाव ले शुरू होए ये प्रयास म सूरत के युवा मन पहिली सार्वजनिक जगह अउ ड्यूमस बीच के सफाई करत रहिन। बाद म ये लोगन मन तापी नदी के पाट के सफाई म घलो जी जान ले जुटे हें। अउ आप मन ल जान के खुशी होही, देखते देखत एखर ले जुड़े मनखे मन के संख्या 50,000 ले जादा हो गे हे। लोगन मन ले मिले समर्थन ले टीम के आत्मविश्वास बढ़िस, जेखर बाद ओमन कचरा इकट्ठा करे के काम घलो शुरू करिन। आप मन ल जान के हैरानी होही कि ये टीम ह लाखों किलो कचरा हटाए हे। जमीनी स्तर म करे गे अइसन प्रयास बहुते बड़का बदलाव लाने वाला होथे। संगवारी हो, गुजराते ले एक ठन अउ जानकारी आए हे। कुछ सप्ताह पाछू उहां अंबाजी म भादरवी पूनम मेला के आयोजन करे गइस। ये मेला म 50 लाख ले जादा मनखे मन आइन। ये मेला हर बछर होथे। एखर सबले खास बात ये रहिस कि मेला म आए लोगन मन गब्बर हिल के एक बड़का हिस्सा म सफाई अभियान चलाइन। मंदिर मन के तीर तखार के जम्मो क्षेत्र ल स्वच्छ राखे के ये अभियान बहुते प्रेरणादायी हे। संगवारी हो, मैं हरदम कहिथंव कि स्वच्छता कोनो एक दिन या एक सप्ताह के अभियान नो हे, भलुक ये जिंदगी म उतारे वाला काम हे। हम अपन तीर तखार म अइसन लोगन मन ल घलो देखथन, जेन मन अपन पूरा जिंदगी स्वच्छता ले जुड़े विषय म लगाए हें। तमिलनाडु के कोयम्बटूर के रहइया लोगानाथन जी घलो बेमिसाल हें। नानपन म गरीब लइका मन के चिराए कपड़ा देख के वो मन अक्सर परेशान हो जात रहिन। एखर बाद ओमन अइसन लइका मन के सहायता के प्रण लेइन अउ अपन कमई के एक हिस्सा वो मन ल दान देना शुरू करिन। जब पइसा के कमी पड़िस, त लोगानाथन जी शौचालय तक साफ करिन, ताकि जरूरतमंद लइका मन के सहायता हो सकय। वो मन पाछू 25 बछर ले पूरा समर्पित भाव ले अपन ये काम म जुटे हें, अउ अब तक 1500 ले जादा लइका मन के मदद कर चुके हें। मैं एक घांव फेर अइसन प्रयास के सराहना करत हंव। देश भर म होवत ये रकम के अनेकों प्रयास न सिरिफ हमन ल प्रेरणा देथे, भलुक कुछ नवा करे के इच्छा शक्ति घलो जगाथे। मोर परिवारजन हो, 21वां सदी के बड़का चुनौती म ले एक हे जल सुरक्षा। जल के संरक्षण करना जिनगी बचाए ले कम नइ हे। जब हम सामूहिकता के इही भावना संग कोनो काम करथन, त सफलता घलो मिलथे। एखर एक उदाहरण देश के हर जिला म बनत अमृत सरोवर घलो हे। अमृत महोत्सव के दौरान भारत ह जेन 65,000 ले जादा अमृत सरोवर बनाए हे, वो अवइया पीढ़ी मन ला लाभ देही। अब हमर ये दायित्व घलो हे कि जिहां-जिहां अमृत सरोवर बने हे, ओखर सरलग देखभाल होवय, वो जल संरक्षण के प्रमुख सोता बने रहय। संगवारी हो, जल संरक्षण के अइसने चर्चा के बीच मोला गुजरात के अमरेली म होए जल उत्सव के घलो पता चलिस। गुजरात म 12 मास बोहाए वाला नदी मन के अभाव हे। इही पाए के लोगन मन ल ज्यादातर बरसा के पानी म निर्भर रहना पड़थे। पाछू 20-25 बछर म सरकार अउ सामाजिक संगठन मन के प्रयास के बाद उहां के स्थिति म बदलाव जरूर आए हे। अउ ये पाए के उहां जल उत्सव के बड़का भूमिका हे। अमरेली म होए जल उत्सव के दौरान जल संरक्षण अउ झील मन के संरक्षण ल लेके लोगन मन म जागरूकता बढ़ाए गइस। ये में जल क्रीड़ा ल घलो बढ़ावा दे गइस। जल सुरक्षा के जानकार मन संग मंथन घलो करे गइस। कार्यक्रम म जुरियाए लोगन मन ल तिरंगा वाला फव्वारा बहुते पसंद आइस। ये जल उत्सव के आयोजन सूरत के हीरा व्यवसाय म नाव करइया सावजी भाई ढोलकिया के फाउंडेशन ह करिस। एमे शामिल होने वाला सबो मनखे मन ल बधाई देवत हंव। जल संरक्षण खातिर अइसने काम करे के शुभकामना देवत हंव। मोर परिवारजन हो, आज दुनिया भर म कौशल विकास के महत्तम ल स्वीकार्यता मिलत हे। जब हम कोनो ला कोई कौशल सिखाथन, त ओला खाली हुनर नइ देवन, भलुक ओला आय के एक साधन घलो देथन। अउ जब मोला पता चलिस, एक संस्था पाछू चार दशक ले कौशल विकास के काम ले जुड़े हे, त मोला अउ अच्छा लगिस। ये संस्था आंध्र प्रदेश के श्रीकाकुलम म हे अउ एखर नाव बेल्जीपुरम यूथ क्लब हे। कौशल विकास म ध्यान केंद्रित कर बेल्जीपुरम यूथ क्लब ह करीबन 7000 माई लोगिन मन ला सशक्त बनाए हे। एमा ले ज्यादातर माई लोगिन मन आज अपन दम म अपन कुछु काम करत हें। ये संस्था ह बाल मजूरी करइया लइका मन ला कोनो न कोनो हुनर सिखा के वो मन ला ये दुष्चक्र ले बाहिर निकले म मदद करे हे। बेल्जीपुरम यूथ क्लब के टीम ह किसान उत्पाद संघ माने एफपीओ मन ले जुड़े किसान मन ल घलो नवा कौशल सिखाए हे, जेखर ले बड़का संख्या म किसान मन सशक्त होए हें। स्वच्छता ल लेके घलो ये यूथ क्लब गांव-गांव मन म जागरूकता बगरावत हे। यह अनेकों शौचालय के निर्माण म घलो मदद करे हे। मैं कौशल विकास खातिर ये संस्था ले जुड़े जम्मो लोगन मन ल गाड़ा-गाड़ा बधाई देवत हंव, उनखर सराहना करत हंव। आज देश के गांव-गांव म कौशल विकास खातिर अइसने सामूहिक प्रयास के जरूरत हे। संगवारी हो, जब कोनो एक लक्ष्य खातिर सामूहिक प्रयास होथे, त सफलता के ऊंचाई घलो अउ जादा हो जाथे। मैं आप सब्बो मन ले लद्दाख के एक प्रेरक उदाहरण साझा करना चाहत हंव। आप मन पश्मीना शाल के बारे म खचित सुने होहू। पाछू कुछ बखत ले लद्दाखी पश्मीना के घलो बहुते चर्चा होवत हे। लद्दाखी पश्मीना लूम्स ऑफ लद्दाख के नाव ले दुनिया भर के बाजार म पहुंचत हे। आप मन ये जान के हैरान हो जाहू कि एला तैयार करे म 15 गांव के 450 ले जादा माई लोगिन मन शामिल हें। पहिली वो मन अपन उत्पाद उहां आने वाला पर्यटक मन ला बेचत रहिन। फेर अब डिजिटल भारत के ये दौर म उनखर बनाए जिनिस देश दुनिया के आने-आने बाजार म पहुंचे लगे हे। माने हमर लोकल अब ग्लोबल होवत हे, अउ एखर ले वो माई लोगिन मन के कमई घलो बाढ़े हे। संगवारी हो, नारी शक्ति के अइसन सफलता देश के कोना-कोना म मौजूद हे। जरूरत अइसन बात मन ल जादा ले जादा आघू लाए के हे, अउ ये बताए खातिर मन की बात ले अच्छा अउ का होही? त आप मन घलो अइसने उदाहरण मन ल मोर संग जादा ले जादा साझा करव। मैं घलो पूरा प्रयास करहूं कि वो मन ल आप मन के बीच लान सकंव। मोर परिवारजन हो, मन की बात म हम अइसने सामूहिक प्रयास के चर्चा करत रहेन, जेखर ले समाज म बड़का ले बड़का बदलाव आए हे। मन की बात के एक ठन अउ उपलब्धि ये घलो हे कि ये ह घर घर म रेडियो ल अउ जादा लोकप्रिय बना दे हे। माई जीओवी म मोला उत्तर प्रदेश के अमरोहा के राम सिंह बौद्ध जी के एक ठन पाती मिले हे। राम सिंह जी पाछू कइयों दशक ले रेडियो संग्रह करे के काम म जुटे हें। उनखर कहना हे कि मन की बात के बाद ले उनखर रेडियो संग्रहालय के प्रति लोगन मन के उत्सुकता अउ बाढ़ गे हे। अइसने मन की बात ले प्रेरित होके अहमदाबाद के नजीक तीर्थ धाम प्रेरणा तीर्थ ह एक दिलचस्प प्रदर्शनी लगाए हे। एमे देश विदेश के 100 ले जादा जुन्ना रेडियो रखे गे हे। इहां मन की बात के अब तक के सब्बो कड़ी मन ल सुने जा सकत हे। कई अउ उदाहरण हे, जेखर ले पता चलथे कि कइसे लोगन मन ह मन की बात ले प्रेरित होके अपन खुद के काम शुरू करे हें। अइसने एक ठन उदाहरण कर्नाटक के चामराज नगर के वर्षा जी के हे, जेन मन ल मन की बात ह अपन पांव ऊपर खड़ा होए बर प्रेरित करिस। ये कार्यक्रम के एक कड़ी ले प्रेरित होके वो मन केला ले जैविक खातू बनाए के काम शुरू करिन। प्रकृति ले बहुते लगाव रखने वाला वर्षा जी के ये पहल आने लोगन बर घलो रोजगार के मौका लेके आए हे। मोर परिवारजन हो, काली 27 नवंबर के कार्तिक पूर्णिमा के परब हे। इही दिन देव दीपावली घलो मनाए जाथे। अउ मोर तो मन करथे कि मैं काशी के देव दिवाली खचित देखंव। ये पइत मैं काशी त नइ जा पावत हंव, फेर मन की बात के माध्यम ले बनारस के लोगन मन ल अपन शुभकामना खचित पठोवत हंव। ये पइत घलो काशी के घाट मन म लाखों दिया जलाए जाही, भव्य आरती होही, लेजर शो होही, लाखों के संख्या म देश विदेश ले आए लोगन मन देव दीपावली के आनंद लेही। संगवारी हो, काली पूर्णिमा के दिन गुरु नानक देव जी के प्रकाश परब घलो हे। गुरु नानक जी के अनमोल संदेशा भारते नहीं, दुनिया भर खातिर आज घलो प्रेरक अउ प्रासंगिक हे। ये हमन ल सादगी, सद्भाव अउ आने मन के प्रति समर्पित होए खातिर प्रेरित करथे। गुरु नानक देव जी ह सेवा भावना, सेवा कार्य मन के जेन सीख देइन, ओखर पालन हमर सिख भाई बहिनी जम्मो दुनिया म करत दिखथें। मैं मन की बात के जम्मो सुनइया संगवारी मन ल गुरु नानक देव जी के प्रकाश परब के गाड़ा गाड़ा शुभकामना देवत हंव। मोर परिवारजन हो, मन की बात म ये पइत मोर संग अतकेच। देखते देखत 2023 समाप्ति कोति बाढ़त हे, अउ हर बारी कस हम आप मन ये घलो सोचत हन कि अरे, अतका जल्दी ये बछर पहा गे। फेर ये घलो सच हे कि ये बछर भारत खातिर असीम उपलब्धि वाला बछर रहे हे, अउ भारत के उपलब्धि मन हर भारतीय के उपलब्धि हे। मोला खुशी हे कि मन की बात भारतीय मन के अइसने उपलब्धि मन ल आगू लाए के एक सशक्त माध्यम बने हे। अवइया पारी देशवासी मन के ढेरन सफलता ऊपर फेर आप मन ले गोठ होही। तब तक खातिर मोला बिदा देवव। गाड़ा गाड़ा धन्यवाद। जोहार।